RK music presents. कि जब धरती पे पाप बढ़े, भगवान किसी न किसी रूप में अवतार लेते हैं। उधर से महाराज उग्रसेन का एक छोटा भाई था देवक, जिसका एक लड़की थी जिसका नाम था देवकी। वो महाराज उग्रसेन कंस को अपने दरबार में बुलाता है कि बेटा, तेरे को कुछ घर परिवार की तरफ भी ध्यान है। के पिताश्री, ऐसा क्या हुआ? के तेरा एक भाण है, उसकी खातिर रिश्ता देख्या कि नहीं? के पिताश्री, आपने पहले आदेश देना था। वो उग्रसेन महाराज एक बात के द्वारा क्या कहते हैं, सुनिए। ए रे उग्रसेन ने देवकी खातिर, और वर टोवणे की सोची। अरे कंस बैठा लिया अपनी जड़ में, घर टोवणे की सोची। उग्रसेन ने देवकी खातिर घर टोवणे की सोची। कंस बैठा लिया अपने जड़ में, घर टोवणे की सोची। उग्रसेन ने देवकी खातिर घर टोवणे की सोची। कंस बैठा लिया, कंस बैठा लिया अपने। न्यू कहा, भाई फरमाइश थी, ये मेरे लिए पिता तो लोग बैठे, न्यू कहा, भाई देसी बात सुनाओ। अरे भाई, हमने परदेसी आवे भी कोन्या, कदे न्यू सोचो दीपक परदेसी गावेगा, हमने भी देसी आवे। नंबर 1 पे न्यू जिक्र करया के दक्ष सुता पार्वती स्नान करे थी, शंकर भगवान ने क्रोध में आके गणेश का शीश काट दिया। के हवाला दिया नंबर 1 पे दादा ने। और दक्ष सुता स्नान करे थी। दक्ष सुता स्नान करे। गणेश रुखाळ हो गया। शिव जी गया महल के भीतर, डट के पाळा हो गया। रोक दिए महादेव जाणते, बीच बिचाळा हो गया। शिव जी ने दिया शीश काटे। शिव जी ने दिया शीश काट। न्यू मोटा चाळा हो गया। और पार्वती ने करी स्तुति। पार्वती ने करी स्तुति। फिर सिर टोवण की सोची। और सरपंच साहब ने पहले भी बहुत मान सम्मान किया, 500 रुपए से और आशीर्वाद देते हैं, हम इनका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बंटी कबूलपुरिया और भाई सांगवान साहब, भाई बंटी ने 100 रुपए दिए, भाई सांगवान ने 50 रुपए दिए। दादा राज पाली भागी गांव से पंडित जी महाराज बहुत मान सम्मान किया, 50 रुपए और आशीर्वाद में दिए, हम इनका बड़ा बड़ा धन्यवाद। और ये 100 रुपए बड़े भाई राकेश देते हैं, 100 रुपए वकील साहब ने मान सम्मान किया, हम इनका बहुत बहुत धन्यवाद। न्यू कहा बेटा, बड़े भाई का और बाप का एक फर्ज हो सै के बढ़िया देखे आगे उसका भाग। मेरा पिताश्री समझ में ना आई, राजा नल का जिक्र करया, के कहा? और राजा नल नै, राजा नल नै अपनी बेटी, राजा नल नै अपनी बेटी। न्यू कहा कि राजा नल की गेल्यां ब्याही। अरे भीमसेन नै अपनी बेटी राजा नल के ब्याही। 18 दिन उन जुआ खेल्या, सिर पे थी करड़ाई। राजा नल खुद गए बणां में, खेल भीम की बड़खल के मां साड़ी काटी। बड़खल के मां साड़ी काटी। और सूती भी ना ठाई। और फेर दोबारा रच्या स्वयंवर। फेर दोबारा रच्या स्वयंवर। नल फेर टोवण की मैं तेरी थी, तू मेरा था, और मन्ने के न्यू बेरा था, दुनिया मेरी उजड़ेगी। अरे बेदर्दी तेरी बात की ओ मेरा, क्यों कर भूल बेदर्दी तेरी बात की ओ मेरा, क्यों कर भूल। 100 रुपए श्रीमान जी बजरंग सोनी जी देते हैं, हम प्रेमी का बहुत बहुत धन्यवाद। ये भाई ने बहुत मान सम्मान किया, इनका बहुत बहुत धन्यवाद। फेर नंबर 3 पर जिक्र करया, जैसे सीता का स्वयंवर रच्या था, इसा ए काम कर दे पिताजी, सीता के स्वयंवर में के होया था? नंबर 3 पर के कहा दाता ने? और जनक भूप ने रच्या स्वयंवर। जनक भूप ने रच्या स्वयंवर। सीता के ब्यावण ने देश देश के राजा जुड़ गए। धनुष बाण ठावण ने। किसे की भी तमा पड़ी ना हाथ धनुष के लाण ने। कदम बढ़ा के हाथ लफा के। कदम बढ़ा के हाथ लफा के। न्यू सोची रावण ने वाल्मीकि का लेख देख। फिर हर टोवण की सोची। टोवण की सोची। बड़े भाई देवेंद्र, देवेंद्र पाराशर बवानी खेड़ा से बड़े भाई 100 रुपए से आशीर्वाद देते हैं। भाई का बहुत बहुत धन्यवाद। और ये हरियाणा संस्कृति के बहुत ही जाने माने कलाकार, मेरे लिए बहुत आदरणीय बड़े भाई विकास निडाना, जिसने बहुत ही कम समय में हरियाणा में तूती बुलवाई है भाई ने। भाई 100 रुपए से अपने छोटे भाई को आशीर्वाद देते हैं। बड़े भाई का बहुत बहुत धन्यवाद। ये श्रीमान जी सुरेंद्र राठौड़ जी बवानी खेड़ा से प्रेमी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, हम इनका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। फिर न्यू कैसे के बाप के जिम्मे के के चीज हो, ये कहा। श्री लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद कहती बेटी का, लक्ष्मी चंद कहती बेटी का, फर्ज बाप के जुम्मे, सात पुश्त भी उतरे ना, कर्ज बाप के जुम्मे। सप्तऋषि लिए ढूंढ बनूणे के हर्ज बाप के जुम्मे। स्याणी बेटी होए पाछे, स्याणी बेटी होए पाछे, मर्ज बाप के जुम्मे। मांगे राम कह लोक लाज से, मांगे राम कह लोक लाज से। वो नर टोवण की सोची। बहुत बढ़िया। ये